नमस्कार। वर्तमान शीत ऋतु आसी जाइछि तो आगु को न्यू ईयर मध्य आसुछि तो आपण माने जानिछन्ती वर्तमान समय होचे बेस्ट टाइम पिकनिक करिया पई। तो सो लेट्स एक्सप्लोर काशीपुर रो टॉप 5 पांचटा पिकनिक स्पॉट जोठी के बढ़िया बढ़िया वाटरफॉल अछि। तो आपण सेटा जाई कि निश्चय एन्जॉय करि परिबे आ पिकनिक मध्य करि परिबे। तो नंबर 1 रे हला सूर्यगढ़ वाटरफॉल। काशीपुर मात्र 20 किलोमीटर दूर रे अवस्थित यही वाटरफॉल टी नेचर लभर मानक पाई यही वाटरफॉल टी बहुत ही भल। तो सेटा गोटे शांत परिवेश। 2 रे रहिला मीनाखुंटी वाटरफॉल जोटा कि काशीपुर ठारू मात्र 12 किलोमीटर दूर रे अवस्थित। तो नेचर लभर आउ जो माने प्रकृति को उपभोग करिया पई जो माने चाहंती तो एडा होची बेस्ट प्लेस ब्लॉग शूट पाई मध्य बढ़िया जगह। नंबर 3 रे हला जलाखुरा वाटरफॉल काशीपुर मात्र 10 किलोमीटर दूर रे अवस्थित। पहाड़ आउ सुंदर जंगल रो जो व्यू आपन जस्ट वाव कर दबो। तो पिकनिक पाई मस्त जगह। नंबर 4 रे हला आलिगुना वाटरफॉल। तो काशीपुर रो गोटे फेमस सुंदर जगह आलिगुना वाटरफॉल। तो आपन जदी ए वीकेंड रे क्वाड जीवा पाई जाउचंती तो आलिगुना वाटरफॉल होची बेस्ट ऑफ टॉप 5 रे रहिला हम सुंदर चेरकोटा जलप्रपात जोटा कि काशीपुर रे अवस्थित। आपण माने ताको हिडन जेम्स ऑफ काशीपुर मध्य कहि परिबे। बहुत सुंदर जगह आपनक मन पूरा विमोहित कर देबो। थरे आसंतु निश्चय ए नुवा वर्ष ए शीत दिन आपण पय बेस्ट टॉप 5 पांचटी वाटरफॉल मो जणैली। यही सब हूँ काशीपुर टॉप 5टा वाटरफॉल आउ पिकनिक स्पॉट। आपण मैंने कमेंट रे कहतु कि प्रथमे को जगह को जिबे। रहिले धन्यवाद।